दुर्ग पुलिस डहार ले पाछू 1 से 2 महीना ले अलग-अलग इलाका में अवैध शराब और नशा के कारोबार ला रोके बर विशेष अभियान चलाए जात हे। यही कड़ी म मुखबिर के सूचना के आधार पर आनंद विहार इलाका से एक आरोपी ला गिरफ्तार करे गिस और ओखर पास से करीबन 4000 रुपया के अवैध शराब बरामद करे गिस। ये विषय म पद्मनाभपुर के थाना प्रभारी अनिल साहू ह बतइन कि मुखबिर के सूचना लगातार मिलत रहिस हे कि पद्मनाभपुर के इलाका में अवैध शराब के कारोबार चलत हे। आखिरकार मुखबिर के सूचना के आधार पर छापा मार के आनंद विहार के एक इलाका से आरोपी सिकंदर बोरकर ला गिरफ्तार करे गिस। फिलहाल आरोपी से पूछताछ करे जात हे, जेखर से नशा के और अवैध शराब के कारोबार से जुड़े दूसर आरोपी मन के भी पतासाजी में करे जा सके। कल मुखबिर द्वारा हमको सूचना मिली कि आनंद विहार का रहने वाला सिकंदर बोरकर नाम का व्यक्ति अवैध शराब बिक्री करता है और वर्तमान भी उसका काम जारी है। सूचना तस्दीक हेतु पुलिस टीम बनाकर घेराबंदी कर रेड कार्रवाई किए। मौके से 42 पाव देसी प्लेन शराब जब्त कर आरोपी के ऊपर 34(2) की कार्रवाई की गई है और रिमांड पे भेजा गया है। आरोपी का पिछला रिकॉर्ड अभी प्रूव नहीं है, उसका रिकॉर्ड चेक किया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।